म्हजें नांव एलियास कुएल्लो. हांव हांगा 5 वर्सां जावन हो संस्था चलयता आसा आनी हो आमी आसा केल्लो 2012 इसवेंत. करुणामय म्हणलें एक ट्रस्ट आमी ओपन करन. हें घर आमी एक भाड्याक कान घेवन हांगा आसरो सुरू केल्लो. आनी म्हजे सांगता आनी ते एक जण वावर करते आसात ट्रस्टी जावन. एकलो एंड्रू मोंतेरो, तो MCC बँकांत काम करते आसा. आनी एकलो म्हजो कजन आरुण फॅट्रिक डिसोजा, तो बैल्या गांवांत काम करते आसा. आनी एकलो म्हजो कजन विन्सेंट पावल डिसोजा, तोय बैल्या गांवांत वावर करन आसा. अशें हो संस्थो आमी 2013 इसवेंत हें घर काण घेवन हांगा आराम केलो. आनी ह्या संस्थ्याक प्रत्येक जावन पयल्या सुवातेर आमी मस्तू पियोन्याक वळख जाल्लीं कुटुंबां हांगा हाडून तांकां बरें करूंक प्रयत्न केल्ले. आनी सादारण हे 6-7 म्हयने आमी अल्कोहोलिजमाचे सेंटर जावन हांगा उपयोग केले. आनी कुटुंबां समेत घोव बायल आनी भुरग्यांक एक 5 कुटुंबांक हांगा हाडून चड जावन बिदर तावन गुलबर्गा देसीस तावन तांकां हाडून हांगा अल्कोहोलिजमा तावन तांकां मुक्त करून तांकां बरें करून धाडले. ह्या संस्थाचे एक पयले मॅट जावन आसा. ताचे उपरांत आमी मार्गार पडलेल्यांक मस्तू बुकेन सकाळींचे आसतात. दनपारां कोणी जेवण दिताले, रातचें जेवण मेळटालें, पूण सकाळींचें तांकां एक पोटाक कितें मेळनातलें. ह्या वेळार हांवें एक निश्चय केलो, ह्या संस्थेंतल्यान हांगा तावन दिसाक एक 100 जाणांक सकाळींची ब्रेकफास्ट वांटूंक आमी सुरू केली. आनी त्या वेळार मस्तू जण पिडेस्त जावन, थोडे घाई जावन, थोडे कुसोन आसले आमकां मार्गादेगेनी पळोवंक मेळ्ळे. त्या वेळार आमी अल्कोहोलिजमाचे सेंटर हांगा आमी बंद करून ह्या गवतादार नातलेल्यांक ह्या संस्थ्याक हाडून तांकां नितळ करून आस्पत्रेक घालून तांची चिकित्सा करूंक आमी सुरू केलें. आनी मस्तू बरेंपण जावन जायते जण बरे जाले. मागीर तांची घरां तांकां एड्रेस मेळ्ळ्या उपरांत तांच्या घरांनी हांवें पावूंक सुरू केलें. पयल्या सुवातेर एकलो पुना तावन, एकलो बंबई तावन, आनी एकलो कोळ्ळेगाल तावन, आनी एकलो तुमकूर तावन, बेंगलोर तावन, अशे जायते जण बरे जावन हांगा तावन वचूंक सुरू केलें. येदोळे आमी सादारण एक 100 जाणांक येदोळे रेस्क्यू केला मार्गार पडलेल्यांक. आनी हांकां आमी हांगा ट्रिटमेंट करून सादारण एक येदोळ्यो 50 जाणांच्या वयर तांच्या घरांनी ते पावल्यात. आनी आतां सादारण 30 जण आमच्या संस्थेंत आसात. पोरच्या नोव्हेंबराच्या 7 तारखेर आनी एक आमच्या कुटुंबाच्यांनी एक घर आमकां लीजाक दिलें, तें पेरमाय. आनी थंय आमी 7 तारखे तावन थंय एक आसरो सुरू केलो. हांगा तावन बरें जाल्ल्यांक थंय व्हरून आमी ट्रान्सफर करून थंय बरें घालता. कित्याक थंय मस्तू इल्लीशी कृशी करयेत आनी बरें वातावरण आसा, हळ्ळेचें वातावरण. आनी माडा तोट आसा, माडये तोट आसा. एक व्हडलें मासली बसचें एक 5000 स्क्वेअर फिटाचें म्हणल्यार टँक आसा. आनी जायतीं गोरवां बसचें गोट्यांनी पुरो आसात. थंय आमी हांगा तावन बरें जाल्ल्यांक थंय व्हरून घाल्लें. थंय तावन आमी तांकां बरें करून थंय पळयता. पूण सुरू हाडचें ह्या संस्थ्याक हांगा जप्पू कुडपाडी खास्यांत आसा हो संस्थो. हांगा बरें करून तांकां थंय धाडटा. येदोळ म्हणसर येदोळ 100च्या वयर आमी रेस्क्यू केल्ले आसात. आतां 30 जण हांगा 15 जण आनी पेरमाये 15 जण हांगा आसात. हो संस्थो चलोवंक आमकां जायतो खर्च आसा. पूण जाल्यार देवाचें उतर सांगता फिलिपियन्स 4:19 देव तुमच्या हर एका गरजांनी उदारपणी पावतलो म्हणून. तशेंच त्या विश्वासान त्या उतराचेर बाबार्थ दवरून आमकां जायतो लोक हांगा येवन कुमक करता. सादारण म्हाका आमचे सगळे ट्रिटमेंट पिडेस्तांक आमी NP आस्पत्रेन दिवच्या वरवीं आमकां जायतो खर्च पडटा. मेडिसीन आसो, मागीर आस्पत्री आसो आनी खाना जेवण आसो. म्हणटाना 2 आश्रमांनी सादारण येदोळत आतां म्हयन्याक 2 लाख म्हणसर आमकां म्हयन्याक खर्च पडटा. जाल्यार हे सगळो खर्च आमकां हांगा येदोळ म्हणसर कितेंच उणें पडनासतना तें देवान चलोवन व्हेलां. आनी जायत्या बऱ्या मनाच्या दानीद्वारी हें आमकां मेळटा. हांगा येतात, विजीट करतात. जायते जण मागण्याक हांगा येतात, जायते जण थोडी कावन्सिलिंगाक येतात. अशें तांकां बरें जाताना हांगा जायते दान धर्म करून आमच्या संस्थ्याक उदारगतीन ते आमच्या गरजांक पावतात. हे सगळे संगती आश्रमांत घडते आसात. म्हजें नांव डालपी पेरेरा. हांव चिकमोळ जावन आयिल्लो. आयिल्लें बरें जाता व्हडणी हांगा येवन हांगा एक वर्स जालें.
हंगा म्हाका पॅरलेस जाला त्याच्यामुळे हांगा रावला हांगा बेडीन हांगा एडमीट केलें हांगा भरपूर कामाक घाल्लो म्हाका घरांतले कश्ट म्हणून हांगा हाडलें रावूंक आता हांगा ಇಲ್ಲೇ ಬರೋಣ आता ಹಲೋ, ನನ್ನ ಹೆಸರು ನವೀನ್ ಅಂತ ಹೇಳಿಬಿಟ್ಟು ನಾನು ಇಲ್ಲಿ ಬಂದುಬಿಟ್ಟು ಹತ್ರ 3-4 ತಿಂಗಳಾಯಿತು. ನವಂಬರಿಂದ ಬರ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಆದರೆ ನಾನು ಈ ಸೇವೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿ ಸರಿಸುಮಾರು ಒಂದು 10 ವರ್ಷ ಆಗಿದೆ. 10 ವರ್ಷದ ಅಂದರೆ ಎಲ್ಲ ಹೊರ ರಾಜ್ಯಗಳಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೆ. ಕೊನೆಗೆ ನನಗೆ ನನ್ನ ಸ್ವಂತ ಊರು, ಹುಟ್ಟಿದ ಊರಲ್ಲಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತೇಳಿ ತುಂಬ ಆಸೆ ಇತ್ತು. ಇದಕ್ಕಾಗಿ ನನ್ನ ಸ್ನೇಹಿತರ ಹತ್ರ ಸ್ವಲ್ಪ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ. ಒಂದು 2 ವರ್ಷದಿಂದ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ. ಯಾರೋ ಒಬ್ಬರು ನನ್ನ ಸ್ನೇಹಿತರು ಇಲ್ಲಿ ಒಂದು ನನಗೆ ಮಾಡುವಂಥ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ರು. ಆದ್ದರಿಂದ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೇನೆ. ನನಗೆ ತುಂಬ ಸಂತೋಷ ಆಗುತ್ತೆ ಇವ್ರದ್ದು ಸೇವೆ ಮಾಡೋದಂದರೆ. ಇದು ನನಗೆ ಅಂದರೆ ಹೊಸ ಅನುಭವ ಒಂದು. ಇದರಿಂದ ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ, ತುಂಬ ಸಂತೋಷದಲ್ಲಿದ್ದೇನೆ. मुझे नाव एंट्री सोजाम मुझे घर गांव बोंदेल सेंट लॉरेंस चर्च आमकां हांव हांगा आतां येवन एक 4-5 म्हयने जाले. म्हाका हांगा आनी म्हज्या उट्टूक आसल्यांकय आमकां हांगा बारीक बरें नाजूक वातावरण, बारीक बरें एक शिस्त, मागीर हांगाचो जागो सावो आनी आमकां पळयत ती मनशां आनी बारीक करून आमकां पळयतात. ह्या आश्रमांत आमकां देवाच्या दयेन आमच्या ट्रस्टींच्या विशयेंत तांच्या बेसावणी आनी देवाच्या बेसावणी आमकां हांगा आमी आतां 10-12 जाण हांगा आसा. आमकां बारीक बरें उत्तेजन ताणें दिवन बरें मार्गदर्शन आमकां दिवन ताणीं आमकां बरें करून पळयतात. त्या खातीर हांव तांकां म्हज्या सोमेस जेजूच्या विशयें तांकां हृदयपूर्वक वंदना घालून तांकां जेजू बारीक बरें पळोवन तांकां शिरांदरेचे बेसांव तांचेर वचून दी म्हणून म्हजें दोन उतर मागता. ನಮಸ್ಕಾರ. ನಾನು ಡಾಕ್ಟರ್ ಶೈಲೇಶ್ ಕುಮಾರ್ KN ಅಂತ. ನಮ್ಮ ದೇರಳಕಟ್ಟೆಯಲ್ಲಿರುವ ಏನಪ್ಪಯ್ಯ ಆಸ್ಪತ್ರೆಯ ಈ ಎಲುಬಿನ ವಿಭಾಗದಲ್ಲಿ ನಾನು ಸದ್ಯಕ್ಕೆ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇರುತ್ತೇನೆ. ಈ ಕರುಣಾಮಯ ವೃದ್ಧಾಶ್ರಮ, ಈ ವೃದ್ಧಾಶ್ರಮ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ವಯಸ್ಸಾದವರನ್ನು ನಾವು ಒಂದು ನೋಡ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಅಂಥೇಳಿ ಒಂದು ಮಾಡಿರುವ ಒಂದು ಆಧುನಿಕ ವಿಧಾನ. ಯಾವುದೋ ಕಾರಣಗಳಿಗೆ ಈಗ ವೃದ್ಧಾಶ್ರಮ ಅಥವಾ ವಾನಪ್ರಸ್ಥಾಶ್ರಮಕ್ಕೆ ಹೋಗಿರುವ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರನ್ನೇ ನಮಗೆ ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಆಗದಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ, ಯಾವುದೇ ಕಾರಣಗಳಿರ್ಬೋದು. ಅದರಿಂದಾಗಿ ಅವರು ಮನೆ ಬಿಟ್ಟು ಹೋಗಿರ್ಬೋದು, ರಸ್ತೆಯಲ್ಲಿ ಬಿದ್ದಿರ್ಬೋದು. ಇಂಥ ಕಾರಣಗಳಿಂದ ತಮ್ಮನ್ನು ತಾವು ತಮ್ಮ ಆರೈಕೆಗಳನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗದಂಥ ಅವರ ಒಂದು ಜೀವನ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಅವರನ್ನು ಒಂದು ಆಶ್ರಮಕ್ಕೆ ಒಂದು ಕರೆತಂದು ಅವರ ಆರೋಗ್ಯದ ವಿಚಾರಗಳಲ್ಲಾಗಲಿ ಅಥವಾ ಅವರ ಆಹಾರದ ವಿಚಾರಗಳಲ್ಲಾಗಲಿ ನಮ್ಮಿಂದ ಆಗಬಹುದಾದಂಥ ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಮಟ್ಟಿನ ಒಂದು ಸೇವೆ, ಹಿರಿಯರ ಒಂದು ಸೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಅದನ್ನು ಈ ಕರುಣಾಮಯ ಆಶ್ರಮದವರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಂಥ ಎಷ್ಟೋ ಆಶ್ರಮಗಳು ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಅಥವಾ ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲೇ ತುಂಬ ನಡೀತಾ ಇದೆ. ಆದರೆ ಎಷ್ಟು ಆಶ್ರಮಗಳಲ್ಲಿ ನಿಜವಾಗಿ ಒಂದು ಮೂಲ ಉದ್ದೇಶವನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಈ ಸೇವೆ ನಡೀತಾ ಇದೆ, ಎಷ್ಟರ ಮಟ್ಟಿಗೆ ಅವರು ಇದರಲ್ಲಿ ಅವರ ಧ್ಯೇಯವನ್ನು ತಲುಪಲಿಕ್ಕೆ, ಅವರ ಗುರಿಯನ್ನು ತಲುಪಲಿಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅನ್ನೋದು ಇವಾಗಲೂ ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆಯಾಗಿ ಉಳಿದಿದೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಈ ರಸ್ತೆಯಲ್ಲಿ ಬಿದ್ದಿರುವ ವಯಸ್ಸಾದವರನ್ನು ನಾವು ನಮ್ಮ ಆಶ್ರಮಕ್ಕೆ ತರುವುದಾಗಲಿ, ಅವರಿಗೆ ಬೇಕಾದ ಆಹಾರವನ್ನು ಕೊಡಿಸುವುದು, ಅವರಿಗೆ ವಸ್ತ್ರಗಳನ್ನು ತೊಡಿಸುವುದು ಅಥವಾ ಅವರಿಗೆ ಬೇಕಾದ ಆರೋಗ್ಯಕ್ಕೆ ಆಗುವ ಖರ್ಚುಗಳನ್ನು ಭರಿಸುವುದು ಈಗಿನ ಆಧುನಿಕ ಕಾಲದಲ್ಲಿ ತುಂಬ ಒಂದು ಕ್ಲಿಷ್ಟಕರವಾದ, ಒಂದು ಕಷ್ಟಕರವಾದ ಸಮಸ್ಯೆ. ಆದರೆ ಇಂಥ ಒಂದು ಆಶ್ರಮಗಳಿಗೆ ಆದಷ್ಟು ದೇಣಿಗೆಗಳು ಅಥವಾ ಡೊನೇಷನ್ಗಳೆಲ್ಲ ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಅಲ್ಲಿಯ ಖರ್ಚುಗಳನ್ನು ಭರಿಸುವ ನಮ್ಮ ಈಗಿನ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಅದು ತುಂಬ ಕಷ್ಟನೇ. ಆದ್ದರಿಂದ ಈ ಎಲ್ಲ ತೊಂದರೆಗಳನ್ನು ಅರಿತುಕೊಂಡು ಇನ್ನೂ ಕೂಡ ಈ ಸೇವೆಯನ್ನು ನಾವು ಮುಂದುವರಿಸ್ತಾ ಇರೋದು ಕರುಣಾಮಯ ಆಶ್ರಮದ ಒಂದು ಉತ್ತಮ ಭಾಗ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಆದರೆ ದುರದೃಷ್ಟವಶಾತ್ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರುವ ವೃದ್ಧಾಪ್ಯ ಜನರ ಸಂಖ್ಯೆ ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಇದು ಯಾಕೆ ಅನ್ನೋದು ನಾವು ನಮ್ಮ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಇವತ್ತಿಗೆ ನಾವು ಆಲೋಚನೆ ಮಾಡಬೇಕಾಗ್ತಾ ಇದೆ. ಯಾಕೆ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಮನೆಯಿಂದ ಹೊರಗೆ ರಸ್ತೆಯಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಆಹಾರಕ್ಕೆ ಗತಿ ಇಲ್ಲದೆ, ವಸ್ತ್ರಗಳಿಗೆ ಒಂದು ಗತಿ ಇಲ್ಲದೆ, ಒಂದು
ಮನುಷ್ಯ ಜೀವನ ಅಲ್ಲದಂತಹ ಒಂದು ಜೀವನವನ್ನು ಅನುಭವಿಸುವ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಈಗಿನ ನಮ್ಮ ಆಧುನಿಕ ಅಥವಾ ವೇಗದಿಂದ ಎಲ್ಲೋ ಒಂದು ಓಡ್ತಾ ಇರುವ ಈ ಆಧುನಿಕ ಜೀವನದಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಬಂದಿದೆ ಅನ್ನೋದನ್ನು ಒಮ್ಮೆ ನಾವು ಆಲೋಚನೆ ಮಾಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ನಾನೊಂದು ವೈದ್ಯನಾಗಿ ಒಂದು ಮಾತು ಏನು ಹೇಳ್ಬೋದಂತ ಹೇಳಿದರೆ, ಒಂದು ಕಡೆ ನಮ್ಮ ಈಗಿನ ಯುವ ಜನಾಂಗ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಕಾಳಜಿ ವಹಿಸಿ ಆಲೋಚನೆ ಮಾಡಿ ಸ್ವಲ್ಪ ತಾಳ್ಮೆ ವಹಿಸಿ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರನ್ನು ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲೇ ಉಳಿಸಿಕೊಳ್ಳುವುದಕ್ಕೆ ನಾವು ಪ್ರಯತ್ನ ಪಡಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಹಿರಿಯರು ಅಥವಾ ನಾಯಕರು ಅಥವಾ ಸ್ವಲ್ಪ ಉತ್ತಮ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿರುವವರು ಇಂಥ ಒಂದು ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳಿಗೆ ತಮ್ಮಿಂದಾದ ದೇಣಿಗೆಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅಲ್ಲಿ ಆಗುವ ಒಂದು ಆಚಾರ ವಿಚಾರಗಳಿಗೆ ಅಥವಾ ಆರೋಗ್ಯದ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಆಗುವ ಒಂದು ಖರ್ಚು ವೆಚ್ಚಗಳಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಬೆರಳಿನ ಸಹಾಯವನ್ನಾದರೂ ಅವರು ಮಾಡಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ನನ್ನದೊಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ. खोरा का गजता है मन मेरा मेरा मेरा, लिख लिया नाम इस पे तेरा।